जय जोहार संगवारी हो, त हमन ह आज आए हन तिल्दा संगवारी हो, अउ जैसे ही हमन ह खड़ा होए हन अउ प्रदीप मिश्रा जी के साक्षात दर्शन होगे संगवारी हो। देख सकत हो ओकर गाड़ी के लास्ट बस ह वीडियो में आ पाइस हे, मोबाइल ल निकालत निकालत टाइम होगे, तेकर नाम से नहीं आ पाइस संगवारी हो। अउ देख सकत हो कतना ज्यादा भीड़ हो चुके हे 6 तारीख के, आप मन देख ही सकत हो। अउ ए जगह हमन ह कुछ थोड़ा से दान दक्षिणा करत हन संगवारी हो, लइका मन ल देवत हमन। तो अइसने बहुत झन मन दिस संगवारी हो, हमू मन ल चार बार मिलिस हे कुछ न कुछ। तेकर बाद देखो, ए लइका मन ह तको रायपुर से आए रहिस हे। मैं पूछे हंव, "कहाँ से आए हो?" करके, ते मन रायपुर से आए हे। ओमन ह सब झन ल चॉकलेट दिस संगवारी हो। जतना झन ह लास्ट वाले पंडाल में बैठे रहे ना D number के, ओतना झन ल एमन ह चॉकलेट दिस हे लइका मन ह। वो धन और वस्तुओं की प्रसन्नता उसकी। हम भगवान को अगर समय दे रहे हैं, आज आप लोग यहाँ पर आए हो पूरी, और चैनल वाले, तो क्या हम कहें, लोगों को बोलेंगे कि ये रोड पर आप लोग बैठे हुए हैं? पूरी रोड पर लोग बैठे हैं। यहाँ से लगभग आधा किलोमीटर दूर तक ऐसे चले जाओ और आधा पौन किलोमीटर, 1 किलोमीटर दूर तक इधर चले जाओ, जितने लोग पंडाल के अंदर बैठे हैं, उससे ज्यादा पूरी रोडों पर लोग चारों तरफ की रोडों पर बैठे हैं। हाँ, बैठे हैं। इतना भक्त है चारों तरफ की रोड पर। रोड को छोड़ दो, छोटी छोटी गलियां जिसमें माइक की। 11 में विवाह हुआ तो 2024 में दिया है यीशु कृपा। जैसे ही आरती चालू होइस हे संगवारी हो, तहान बहुत झन मन ह निकले के चालू कर दिस। ऐसे में बहुत ज्यादा भीड़ हो जाथे कहिके, तहान हमू मन ह निकल गेन अउ निकले बर भी जगह नहीं मिलत रहिस संगवारी हो। सब झन खड़े रहिस हे, फिर भी निकलत ही नहीं बनिस हे, उही में टाइम लग गे हमन ला। अउ भीड़ ला देखो संगवारी हो, कतना कचाकच हे, बहुत ज्यादा सबके श्रद्धा हे, तेकर नाम से आए रहिथे। अउ देख सकत हो, पानी टंकी मन में भी बैठे बैठे हेबे सब झन ह। अउ शायद तक आगे के क्लिप में दिखही कि छत से भी देखे हे तेन मन ह। वैसे ड्रोन में तो आए रहिस हे, टीवी में आप मन देखे हो। तो देखो संगवारी हो, कतना ज्यादा भीड़ हवय। अउ मैं ह ए रोड जगह के हरे संगवारी हो, रोड जगह से देखो, एदी छत में आए हवय। अउ आरती में भी बहुत झन रहे के बावजूद संगवारी हो, देखो रास्ता कतना भीड़ हो चुके हवय। ओकर बाद हमन चल दियन बुआ के घर। जय जोहार संगवारी हो, त मैं हा अभी आ चुके हव अपन बुआ घर संगवारी हो। मैं हा घर नहीं गए हव, त मैं हा आज इहें रुकने वाला हरव। अउ आज हरे 6 तारीख, तो आज रात कन 8 बजे अनुज शर्मा के शो होने वाला है, त ओला देखबो। तो अभी हमन ह पंडाल कोती जात हन संगवारी हो घूमे बर, अउ देखथन भंडारा में खाना मिल पाही कि नहीं। मिलही त जरूर से खाबो, अउ आप मन ला जरूर से दिखाहूँ। त संगवारी हो, मिला मोर बुआ से। त ये हरे संगवारी हो मोर बुआ, सक्के बुआ हरे, बड़े बुआ। जय जोहार संगवारी हो। तो ये हरे ओकर नतनीन संगवारी हो, मतलब मोर भतीजिन। अउ ये हरे बड़ी माँ, जेला देख ही चुके हो, है ना, वीडियो में। हाँ, अउ ये हरे संगवारी हो मोर नया भाभी, जेकर ब्लॉग सबसे पहली आ रहिस हे मोर चैनल में, माय फर्स्ट ब्लॉग। अउ आषाढ़ वाले ब्लॉग के बाद भाभी मन के शादी वाले वीडियो दिखे हे, तो ये हरे मोर नया भाभी। अउ संगवारी हो, सबसे आप मन ला मिलाहूँ, ओकर बाद हमन ह जाबो। तो संगवारी हो, देख सकत हो, ये ह बड़ी माँ हरे, अउ ये दीदी ओकर बड़े बेटी हरे, अउ वो ह पड़ोसी हरे। अउ ये हरे संगवारी हो रानू दीदी। जय जोहार संगवारी हो। ओकर बाद अउ कहाँ हे? ए मोर मम्मी हरे संगवारी हो, आप मन जानत हव। संगवारी हो, ये हरे बड़े भाभी, जेला अभी आई फ्लू आ चुके हेवय। आई फ्लू से ग्रसित हेवय, काबर कि एला आ गे रहिस संगवारी हो स्कूल में, त भाभी ला भी आ गे हे। तो हमन ह चलत हन अभी पंडाल कोती। तो चलो, सबको एक साथ बोल दो, जय जोहार। रुक। रुको जरा, सबर करो। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। तो चलो संगवारी हो, ई जगह शुरू करथन हमर आगे जाए के बेला ला, ज्यादा देर नहीं करन। तो चलो। तो संगवारी हो, हमन ह पंडाल कोती ले आ चुके हन, अब जावत हन भंडारा कोती। तो आप मन ला जरूर से दिखाहूँ संगवारी हो। तो हमन ह संगवारी हो भंडारा फाइनली पहुंच चुके हन। ए भंडारा लो भंडारा, ए भंडारा लो भंडारा करत करत तो देखथन ओती बर घुसन देथे कि नहीं, कि फिर से बोल देथे वो वाले भंडारा में जाके के। तो लाइट के सेती दिखत नहीं है। तो हमन ह आ चुके हैं, शिवाय नमस्तुभ्यं, हमन आ चुके हैं भंडारा। ठीक है। श्री शिवाय नमस्तुभ्यं। बस। अब अच्छा। बस। चलो। अच्छा भैया, संदीप भैया। अरे यार, तो संगवारी हो, देख सकत हो, ये भैया ला कौन कौन पहचानत हो, कमेंट करके जरूर से बताओ आप मन ह। अउ खाना देने वाली दीदी मन ह, ये देख सकत हो। हमारे जितने भी वॉलंटियर हैं, वो सब ध्यान रखें। जय जोहार कहि दे भैया। जय जोहार, वंदे मातरम, जय छत्तीसगढ़, जय मां भारती, ओम नमः शिवाय। तो संगवारी हो, देख सकत हो, भंडारा के खाना मिल चुके हे। अब एला खाबो, तेकर बाद बताहूँ कि कइसना लागिस हे। अउ बहुत झन भक्तजन आए हेवय खाना खाए बर, बहुत झन मन चल चुके हे, चल दे हे खाना खा के। तो देख सकत हो नजारा ला। सकत हो संगवारी हो, मोला प्रसाद के रूप में काय मिले हे? श्री शिवाय नमस्तुभ्यं। तो चलो, मोला मिलिस हे प्रसाद, ओकर बाद खतम हो गे। तो संगवारी हो, हमन ह खाना पूरा खाए हवन, अउ कोई ऐसे भी मत करो संगवारी हो कि ज़्यादा लेके ओला छोड़े लागे। आप मन ह कम कम खाना लेवा अउ खावा, अउ भूख लागत त अउ लेवा, लेकिन वइसने फेंकव तो मत संगवारी हो। ओती बर चार पांच ठो कहे लगे हेवय ड्राम, ओमा पूरा खाना मन फेंकाए संगवारी हो। ऐसे कोई जगह मत करे करो, आप मन से हाथ जोड़ के निवेदन हेवय। तो संगवारी हो, यहाँ बहुत अच्छा लागत हे। सब खाना वाना खा रहे हैं और एकदम माहौल बहुत अच्छा लागत हे। थोड़ा सा लाइटिंग के वजह से कलर कैसे कैसे दिख सकथे। तो चलो हमन निकलत हन ए जगह ले। तो संगवारी हो, यहाँ खाना बहुत अच्छा लागिस हे। अउ देखो, सब कोई बैठ बैठ के खावत हे। ओकर बाद हमन ह चल दियन। संगवारी हो, अभी हमन ह जात हन पंडाल की तरफ। त आप मन ह देख सकत हो संगवारी हो, हमन पंडाल जगह आ चुके हन। अउ ये समय हो गे रहिस हे 10:30 के आसपास, मतलब ऊपरे होए रहिस हे, नीचे नहीं होए रहिस हे। अउ भीड़ ला देखो कतना कचाकच हे, ऐसे लागत रहिस हे जैसे कल जब कथा होही त एक भी आदमी हमावय नहीं, बाहर के मन आही तेन मन ह। अउ पूरा चारों के चारों पंडाल ह कचाकच भर चुके रहिस संगवारी हो। तहान संगवारी हो, हमला स्टेज ला सामने से, पास से देखना रहिसे कहिके हमन ह ठान लियन। ओकर बाद बाकी मन तो नहीं जान किसे चिखला अब्बड़ हे कहिके, तहान मैं अउ दीदी गे रहे हन। तो आप मन आगे देखो कि का का होइस हे ओ जगह। पर रुके बर आए हो? कहाँ से आए हो? अच्छा। तो संगवारी हो, बाकी दिन तो ये मेन वाला भी पंडाल हे ना, ओह आधा भरे बस रहय, अतना कन तो नहीं भरे रहत रहिस हे। अउ हाँ, अनुज शर्मा के कार्यक्रम होही, ऐसे करके सब मन ह आए रहिस, ऐसे लगथे संगवारी हो, हमू मन आए रहेन। ओकर बाद पता चलथे कि ओह कैंसिल हो चुके हे 2-3 दिन पहली करके। फिर सब देखे ले आए रहिस हे, तहान सब कोई ह चल दिस। तो आप मन ला सुबह के माहौल ला दिखाहूँ संगवारी हो, आप मन ह सोचे नहीं रहिहू तइसने रही। त आप मन ह इहू डहार ला देखा संगवारी हो, कतना कचाकच भर चुके हेवय ये वाले पंडाल ह। सब मन ह सुते सुते भी रहिस हे, बहुत दूर दूर से आए रहिस हेवय। अउ देखो, मैं हा स्टेज के पास में पहुंच गे हंव, एकदम पासेच में नहीं पहुंचे हंव। अउ सब कोई ह बहुत नाचत वाचत रहिस हे, जगराता चलत रहिस हे, बहुत सुकून मिलिस संगवारी हो, बहुत अच्छा लागिस हे। ओ जग ले आगेन संगवारी हो आधा घंटा के बाद। तेकर बाद मम्मी मन ह मदद करत रहिस हे भैया के झिल्ली ला घरियाए बर कहिके, तहान हमू मन ह भिड़ गेन, थोकनिक सहयोग कर दियन एकर। तो आप मन ह ये वाले माहौल ला देखव संगवारी हो, ये ह 11 बजे रात के थोड़ा ऊपरे हो गे रहिस हे, ओतका टाइम के हरय। इतना आदमी आवत रहिस, इतना आदमी आवत रहिस हे कि सोचे लाग जतिस कि कोन जगह कोन ह कइसे बइठी तेला। त संगवारी हो, वीडियो कइसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू। अउ जेन ह मोर चैनल ला सब्सक्राइब नइ करे हो तेन जल्दी से सब्सक्राइब कर दव, जल्दी से 1000 सब्सक्राइबर पूरा कर दव संगवारी हो। तो इही जगह समाप्त करत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।